आज मैं हर आप मन बर लेके आए हौं पैरा पुटू के बहुत ही मजेदार से रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला पैरा पुटू बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज मैं हर एला बनाए के एकदम अलग तरीका बताहूँ, जेकर ले आप मन एकदम परफेक्ट तरीका से पैरा पुटू ला बना के खा सकत हो संगवारी हो। अउ एकर स्वाद ला जब आप मन चखहू ना, त आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहू। एहर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे, साथे मा एहर बहुत ही झटपट भी बन जाथे। त ये पैरा पुटू ला आप मन एक बार ये तरीका ले जरूर बना के देखहू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ आज पैरा पुटू के मजा लेहू। त पैरा पुटू बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हो, ये 1 पाव के करीब पैरा पुटू लेहे हौं। त एहर ऐसे टाइप के बड़े-बड़े छाता वाला हवे संगवारी हो। एकर स्वाद हर काफी अच्छा रथे। अउ साथे मा अभी बारिश के समय मा पैरा पुटू जो है आसानी से मिल जाथे। त अभी सबले बढ़िया समय है पैरा पुटू बनाए के। त अब मैं हर आप मन ला एला निमारना कइसे, एला बतात हौं। त एकर जो ऊपर वाला गोल वाला पत्ता हे, एला आप मन ला इसे तोड़ लेना है संगवारी हो। अउ साथे मा एकर डंडी के नीचे वाला भाग ला तोड़ के फेंक देना है। अउ एला इसे लंबा लंबा काट के हाथ ले इसे दू से तीन टुकड़ा कर लेना है। त सेम प्रोसेस से हमन सब ला इसने निमार लेबो। त देख सकत हव, हमन के पैरा पुटू जो है काफी अच्छा से निमरा चुके हे। त अब हमन एला पानी ले एक ले दू बार बढ़िया से धो लेबो। अउ एकरे साथ में अब हमन चलथन मसाला पीसे के प्रोसेस में। त ओकर बर मैं हर इहाँ ले हौं, देख सकत हव, एक ठो टमाटर, साथ में थोड़े से अदरक, एकरे साथ में ले हौं एक बारीक कटे प्याज, अउ साथ में 15-20 लहसुन के कली, जेला मैं हर ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेहे हौं। त एला हमन ला छिलका सहित ही ले लेना है संगवारी हो। आगे मैं हर आप मन ला बताहूँ कि आप मन कइसे एला एकदम आसानी से पीस सकत हव। एकरे साथ में ले हौं एक हरा मिर्ची। त अब हमन टमाटर ला छोड़ के बाकी सब ला जार में डाल लेबो। अउ एमा थोड़े से पानी डाल के एकर एक फाइन से पेस्ट बना के तैयार कर लेबो। त देख सकत हव, हमन के मसाला जो है तैयार हे, अउ जो लहसुन के छिलका हे, वो भी काफी अच्छा से पिसा चुके हे। त आप मन ला अब लहसुन ला घंटों घंटा छीले के भी जरूरत नहीं है संगवारी हो, ओहर आसानी से इसने पिसा जाथे। त अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 2 से 3 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच जीरा, साथ में दू से तीन तेज पत्ता, अउ एकरे साथ में अब हमन एमा पीसे वाला मसाला ल डाल के एमन सब ला हल्का से भूंज लेबो। त मसाला ला आप मन जता बढ़िया से भूंजहू ना, आप मन के सब्जी में ओतके अच्छा स्वाद आही। त देख सकत हव, मसाला जो है काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर, साथ में डाल देबो हल्दी पाउडर, एकरे साथ में थोड़े से लाल मिर्ची पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब खड़ा मसाला पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, अउ एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। त मिलाए के बाद आप मन ला एमा थोड़े से पानी डाल देना है, ताकि मसाला जो है कढ़ाई म चिपकाए मत। अउ एला हमन ढक के 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के टमाटर अउ मसाला हर काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म आप मन ला डाल देना है एमा पैरा पुटू ला, अउ एमन ला बढ़िया से मिलाए के बाद हमन ला 1 से 2 मिनट बर इही म एला बढ़िया से पकाना हे। त आज हमन पैरा पुटू ला एकदम सूखा बनात हन संगवारी हो, जेकर ले आप मन ला एमा पानी वगैरह डाले के जरूरत नइ हे, काबर कि पैरा पुटू म जो हे पानी अपने आप ही निकले रखथे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, पुटू ले कइसे पानी निकले हे। त एमा आप मन ला अउ अलग से पानी डाले के जरूरत नइ हे। अगर आप मन एला ग्रेवी वाला बनाना चाहत हव, त आप मन एमा अपन हिसाब से पानी डाल सकत हव। त सब्जी ला पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पैरा पुटू के मसालेदार साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त ये स्टेज म हमन गैस ला बंद कर देबो अउ एला गरमा गरम प्लेट म सर्व कर लेबो। त एकर पहले भी मोर चैनल म बहुत सारा पैरा पुटू के रेसिपी अपलोड हे, जैसे ग्रेवी वाला पैरा पुटू, सूखा वाला पैरा पुटू, अउ भी बहुत सारा रेसिपी। त आप मन ला जे भी तरीका के पैरा पुटू देखना होही, आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। त ये लो, हमर गरमा गरम पैरा पुटू के सूखा वाला मसालेदार साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त एक बार आप मन पैरा पुटू ला ये तरीका ले बना के देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही। अगर पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।